सारी हाण ही फोन में बड़ी रह। तेरी भाभी ने देख ले, क्यूकर लाग रही है बाटी का चटनी रगड़न। तन्ने भी रगड़नी पड़ेगी। मेरे तै ना रगड़ी जा माँ, मिक्सी दे दियो। हाँ, कोई ना पसंद करे तो मिक्सी की चटनी। फिर क्या हो गया, चटनी तो इसी बनेगी। काम सारे सीख लेने चाहिए, अगर जरूरत पड़े तो कर ले, ना जरूरत पड़े तो टाल कर दे। माँ, बाबू ने जब तै थारे आगे तमन्ना के रिश्ते की बात करी है ना, तो हम तो इसने कति समझदार बनाने में लाग गए। धीरे धीरे सीख लेगी आप, क्यों इतना जोर दे रहे हो? के करूं बेटी, मन्ने तो न्यू चिंता हो रही से, कदे या लेर उलाने देवावे नरी, नरी गाल खवाओगी मने। माँ, कोई गाल ना खुआवे, अर इसी तो ऐसा ही कोन्या, इसकी शकल देखते ही उहे मासूमियत आ जा है, क्यां की गाल खुआओगी? सासरे जाए पाछे कोई शकल ना देखता, सासरे में तो काम देख्या जा से। आए माँ, तू भाभी की शकल ना देखती? तेरी भाभी का काम भी देखूं सूं मैं। तन्ने बेरा से, आगा आगा काम करे है सारा, और माणस चाम का नहीं काम का प्यारा हो से। देखी भाभी। माँ, इसने उरे माँ बाबू दिखे हैं, भाई भाभी दिखे हैं, इसने न्यू बेरा है अक उरे मने कोई किमे ना कहेगा, चाहे मैं किमे करो या ना करो, अगले घर जाए पीछे आपे ना अक्कल आ जाएगी। ए बेटी, यही बातें की समझ में आनी चाहिए ना। ए माँ, आ रही है मेरे समझ में। हो लिया तैयार? हाँ, मैं तो तैयार हो लिया। न्यू बताओ, छोरा फोन आया था, मैं कहा, बाबू मैं भी चल लूंगा। उसकी भी एक ड्रेस पॉलीथीन में घाल दे, खेत में लेके चलूंगा। ठीक से, ये तो बढ़िया है करा जब तने। प्रिया बेटी, जा, लव की एक जोड़ी लत्ते निकाल दे। ठीक से माँ। और मैं तने न्यू कहूँ सूं। हाँ। देखिए, फिर भी ऐसे समझाऊँ। तो सुकून रहा, देख, पर ना, रिश्ते की हाँ करिए, कदे ले रात में इसके ना कर देना। के बात है? मने तू पागल मान रही है के? अब मने क्या है कोनी बेरा ने? मैं पागल ना मान रही, पर एक बात सोच, माँ का जी से मेरा, एक बात न्यू सोचूं हूँ, अब देखिए किमे उक चुक ना लग जाए छोरी के। किमे उक चुक लग यार, सुथरी सोचा करे, मैं बाप सूं, सबकी मैं देखभाल के जब हाँ करूंगा, न्यू कोनी करूं मैं। ठीक से, और जड़े न्यू लगे ना, अक किते मन ना ठोके, थोड़ा चाहे 2 दिन का टाइम ले लिए। ठीक से, मैं भाभी के साथ किमे करवा दूँ। करवा दे बेटी तो। मेरी बात सुनो, दाव देखभाल के, बोल बतला के जब करूंगा मैं, ठीक से? ठीक से। हाँ, घणी न्यू ना मान रहा अक पागल सूं मैं। तन्ने पागल ना बताऊंती, आज का जमाना ऐसा हो रहा से, न्यू कहा कर देखती आंख्यां इसे पाते ना घाल दे हैं लोग। ले बेटा। लो बाबू। ठीक से। माँ, क्यों इतनी चिंता कर रही से? बाबू जा रहे, और फिर गेल्या थारा बेटा भी तो जा रहा है, बावले थोड़ी हैं ये। ना बेटी, वा बात है ठीक से, पर फिर भी क्या करूं? ए प्रिया बेटा, समझा ले इसने, मैं तो जाके आऊं हूँ। ए माँ, क्या हो गया? न्यू क्या करा है? ए, करूं के थी, हाथ रपट गया भाई, पता है। उरे ना थी थोड़ी सी, आजा, बैठ मेरे धोरे। बता माँ। ए बेबे, भारा शरीर हो गया। मैं न्यू कहूँ थी, किमे एक बात समझ में आई तमन्ना के, कोनी आई? माँ, क्यों न्यू पाछे पड़ रहे हो? या तो बल्कि मेरे तै खुद आके न्यू कहे थी, भाभी मन्ने घर का काम सिखा दे। मैं न्यू बोली, मखा के कल ले ब्याह थोड़ी से, आराम तै सिखा दूंगी धीरे धीरे। ए लव के ब्याह की बरियां तो मन्ने ना बेरा पट्या था, वो तेरी बुआ ने सारा काम संगवा लिया था। ये तो मन्ने चिंता सी हो रही से, अब छोरी क्यूकर ब्याही जाएगी? ए माँ, किसी बात करे है? चिंता तो छोरा के ब्याह की होया करे, छोरी तो अपने भाग का ले जा है, उनके भाग में जितना होगा उतना ले जा है। ये ले तो जा से, पर कित्ते के आओगा, के अगलियां की, मन्ने तो सही बताऊं, इब पहले इतनी फिकर हो रही से। माँ, सारा काम मैं संभाल लूंगी, तू ना चिंता कर बस। तू भगवान तै या प्रार्थना कर, बढ़िया घर बार मिल जा और अगले दहेजी ना हो, मांग ना करे बस किसी चीज की। ना जीजी, मांग मूंग वाल्यां के तो को छोरी दी जा ना। और वे फिर भाई बात से माणस की कदर ना करते, वे सारी उम्र धन धन की कदर करें से। यही तो माँ, अर तन्ने बेरा है, अपना तो गुजर बसर करण नै यो जमींदारा है, और अपने धोरे सै भी के, इससे पे आपां तो बेटी अगले घर की करांगे। यो तो सही है बेटी। ठीक से माँ, कर ल्यूँ किमे काम? हाँ, कर ले। अरे ना चिंता कर, बार बार या बात ना सोचे जाइए, गए सै, के रहेगा, के ना रहेगा, सब किमे ठीक के होगा। अपने ऊपर भगवान की बहुत मेहरबानी सै। ठीक सै, या मैं भी एक बार डांगरां ने भीतर ने बांध आऊँ, घाम आ रहा होगा उन पे भी। हाँ बेटा राकेश, इनका तो मन्ने इसा एतबार सै, तू बता किसा रिश्ता सै? काकी, बहुत बढ़िया करवाया रिश्ता। पहले तो मेरा बाबू करवाम था, इब मैं करवाऊँ हूँ। बढ़िया छोरा है, नौकरी में लाग रहा, दिक्कत ना मानो ना। ना रे, इब मन्ने कोई दिक्कत कोन्या। मैं तो जब न्यू दिक्कत सी हो रही थी, मखा बेरा ना किसा के घर बार पाओगा, पर प्रिया नै जब न्यू बताई ना अक राकेश गेल्यां जावै सै, जब तो मेरा न्यू हो गया अक हाँ, बढ़िया ए काम पावैगा। ना, बढ़िया का, किसे दिक्कत ना मानू। और सुन ले, रिश्ता कर आए हां, अर एक ए महीने भीतर छोरी का ब्याह भी करणा आपां नै। एक महीने भीतर? हाँ बेटा, वो न्यू बोले घणा टाइम कोनी म्हारे धोरै, महीने भीतर ब्याह कर ल्यो। पर अपणा फसल आए बिना तो क्यूकर ब्याह करांगे? मेरी बात करो सो। मेरी बात सुण, इसे हाथ कोनी टक रहे अपणे, फसल आ रही है अपणे, अर पीसे ले आवांगे। माँ, तू चिंता ना कर, बाणिए तै मेरी बात होगी थी अर बाणिए नै हाँ कर दी थी पैसां की। काकी, तू क्यों चिंता करै है? छोरी अपणा भाग को ले जाया करै। अरे राकेश, मन्नै 50 बार समझा ली, फेर भी टेंशन करे जा या। काकी, चिंता की कोई बात कोनी, रिश्ता इसा बढ़िया करवा दिया है, छोरी मौज मारैगी। ठीक सै बेटा। ठीक सै काकी, मैं तो चलूँ। ठीक सै भाई। काम कर लूँ मैं। अरे राकेश, चाय पी के चल्या जाए। इब तो खुश है ना तू? हाँ, खुश हूँ मैं तो। के बेरा न्यू हो रही थी, बेरा नी किसा करेगा, किसा करेगा। बाबू, बेटी की माँ सै, अर माँ नै तो इतनी चिंता होया ही करै, थमनै भी बेरा है। भाई, मन्नै बेरा तो सै, फिर मैं तो इसे की चिंता कर रहा था। अरे एक काम करो, तैयारी श्यारी करो भाई। हाँ, और के, एक महीना ही तो। हाँ, एक ही महीना है, अपणे धोरै घणा टाइम कोनी है। अर लव, तू जाके मैं पीसे लिया। हाँ, मैं जाऊँ हूँ। हाँ। न्यू करो। पैसे ल्याके के करेगा? बाहर की बाहर लेकर नै न्यू एक सामान तो जो शहर में तै लेकर आणा सै, वो तो उड़े की उड़े पक्का करेगी। फिर तो बाबू नै साथ जाणा पड़ेगा। ठीक सै, दोनों जणे गेल्यां चले जाओ। ना माँ, न्यू ना करियो। हाँ। बाबू इब तो जाके आए सैं, इनकै फेर हरारत हो जाएगी। गोली दवाइयां पै चालते रहे हैं, थम जाके पीसे ले आओ। हाँ। आगे की फेर देखांगे। सारे पीसे घरां लिया। ठीक सै ना? हाँ, अर फेर ले आवां सामान जाके ना। ठीक है, तो पीसे हाथ में होए पाछै तो कोड्डे पर ले आवांगे बावली। हाँ, और के, ठीक। वो कहा करै, काबू सच्चा अर झगड़ा झूठा। माँ, मैं जाके लिकड़े ले आऊँ सूं, मौसम खराब होता हो सै घणा। हाँ बेटी, मौसम तो खराब हो रहा सै। या बहू तो लिकड़े ले आवै, तू घर का कर ले किमे। देखिए, और डावे रे, हाँ। करके मानेगा। ठीक सै। तमन्ना। हाँ भाभी। मैं तो लिकड़ां कान जाऊँ थी, फिर मैं सोची एक बार तेरे तै बात कर लूँ। बाबू अर तेरे भाई आ गए। फिर के रह्या? के रह्या के, रिश्ता पक्का कर आए ये तो। अर न्यू कहै छोरा सरकारी नौकरी लाग रहा है अर जमींदारा भी बहुत बड्डा सै आगल्यां का। तमन्ना, तू खुश रहेगी बहुत, बस और मन्नै किमे ना बेरा। ये तो भाभी बेरा ना, किस्मत के ऊपर सै, बाकी ठीक सै, नौकरी आला मिल गया। यही ना तो बात सै। जमींदारा में तो बेरा है किसा के हो सै। अर तेरी तो कती भी पार ना पड़ती जमींदारी में। भाई बात सै छोड़, इब तू न्यू कर, मेरी गेल्यां घेर में चाल। अर माँ कै तो इतनी चिंता हो रही सै तेरे ब्याह की, रपिये कित तै आवेंगे, सामान कित तै के होएगा, इब तो इतनी भड़क ले रही है, बूझै ना। और तेरा भाई तो गया भी बाणिए धोरै रपिये लेण नै। चिंता तो हो ही जा है भाभी, आपनै भी बेरा है। या तो सही, ब्याह करना के हंसी खेल सै? अर वाए बात, छेजां में अर ब्याह में कितने रपिये लगा दो, थोड़े लग गए। आजकल ओड्डू ओड का काम हो गया तमन्ना। ठीक सै भाभी, ले बारिश भी आण लाग गई। आजा, घेर में चलांगे। चल। देख किसा आराम तै पड़्या सोवै सै, थोड़ी बहुत भी चिंता कोन्या। क्या ही चिंता करनी है, के बात है? वो छोरा इब ताईं ना आ लिया सै, बेरा ना बाणिए नै पैसे दिए सैं कि ना दिए। आ जाएगा, चिंता करने की क्या बात है? किसा तो मौसम खराब हो रहा सै, अर बाणिए नै पैसे दे भी दिए होंगे, किमे उक चुक लग जाएगी, तो कितना क्या का लागेंगे हम? सुथरी सोच्या कर, ऊपर तो ब्याह रहा है, के उल्टी सुल्टी सोचे जा रहा नी। हाँ, ये मोटरसाइकिल नै सर पर धर के नाच लिए, आठ आठ ताईं होती होगी, लेकर ना चेपे रखेगा, छोरे तै दे नहीं सका था। अरे गाभरू बालक सै, डाक मारता जा, के बिगड़ा उसका? क्यों, पहलवान पकाओगा तू इब उन्नै? तो और पहलवान मैं बनूंगा? पहलवान दूसरे नै बनाऊंगा। न्यू कहा करें, मौके पे काम आ जाना राज, वो ए बड़ी बात हो सै। अरे है, मौके पर काम। तन्नै बेरा तेल बड़ा मोटरसाइकिल में? इसे मौसम में के बेरा, साधन थ्यावै ना थ्यावै। सुथरी बोल्या कर। और पैसे लेके चलना, के बेरा कौन साल वाला लगा ले। किमे साल वाल कोनी लावै ना, अपना आप आ जाएगा, शांति रख। हाँ, शांति तो कोन्या, राजी खुशी हूँ जा रहा हो ना, और तो कोई बात कोन्या, मन्नै तो घणी चिंता हो रही सै। चिंता करने को फायदा कोनी, आ जाएगा। ए, ले आ तो गया सै। अरे। बारिश कसूती हो रही है माँ। भीज गया सारा। और? के रह्या, बड़ी बात है के? हाँ, बन गई। ले, 8 लाख रुपए दिए हैं। 8 लाख है? हाँ। अरे, तेरा बाबू तो न्यू कहा था, अक अपनी फसल के 6 लाख रुपये बनेंगे। ये तो बेबे का ब्याह का जिक्रा सुन के उसने 2 लाख रुपए बत्ती दे दिए। अर अगली फसल पर काट लेगा वो, कोई बात कोनी। चलो, वा बात तो बढ़िया सै, न्यू कहा करें, अक ब्याह में अर घर में के बेरा कितने पैसे लाग जा। अब तो ठीक तरह ना। बस ते बढ़िया सै। प्रिया। हाँ बाबू। उरै आ भाई। ले। ले। हाँ बाबू। ले भाई, रुपये ठाए दे। ये रुपये, अच्छा, बाणिए ने दिए सैं के? हाँ, बाणिए मंगाए। हाँ बेटी, अर चौकस धर दिए। कितने सैं बाबू? 8 लाख सैं भाई ये। बाबू, न्यू करो, इब तो बारिश हो रही सै, हाँ। अर तड़के नै थम जाके इन्नै बैंक में गेर आयो। और? किसी बावली बात करो हो रे, बैंक में गेर देंगे, कदे वो लाइन में लागणा पड़ेगा, टाइम पर लिकड़े भी कोनी, कदे निशान कोनी आवैंगे। ना भाई, ये झंझट कोनी करूँ मैं, अपने घरां रख दे। बाबू, सेफ तो रहेंगे कम तै कम। इब सामान ल्याण में 5-10 दिन का टाइम बाकी सै, इसे बारिश के मौसम में तो आवे भी कोन्या। अर वाए बात, अपणा खेतां में घर सै, कदे कोई सा ना रहता घर नै, इन्नै बैंक में गेर आयो। मेरी बात सुन बेटी, अपणे घर में कोई डर कोनी, न्यू कह हथियार हाथ का, पैसा पास का, अपणे धोरै पैसे होंगे। बेटी, न्यू है काम में खातर तो मंगवाए सैं भी, बैंक में धरने होते, अर तो फिर ल्यावणे की क्या जरूरत थी? तो माँ, बैंक में तो कौन सी वा बात सै, जब आपां चाहांगे, जब आपां नै मिल जाएंगे। और माँ। अरे तू भी किसी बात करे सै, ये वो बात सै, इतना भाड़ा लगा लगा बैंक में जमा करवाओ अर फिर जरूरत पड़े जो फिर कढवाण भाजो। तो माँ, 8 लाख का भेळा सामान तो लेणा ही कोन्या आपां नै, कदे 50,000 का होगा, कदे लाख का होगा, इतने तो निकल ही जावे हैं। ए, महीने भीतर की बात सै, क्यों दुखी करे सै तू? धर दे इनने। बेटी, पैसा नै ठा के धर ले, अपनी जितनी जरूरत पड़ेगी, काढ काढ के अपना बरते जावांगे। कौन भाजै बैंक तई? ओड बड्डा घर सै, के भाई बस इन पैसा नै जगह कोन्या। ठीक सै माँ, न्यू धर ल्यांगे, पर मन्नै तो बैंक आला काम ठीक लागै था। ना, ना, कोई बात ना। ना, बैंक बुंक में कोनी धरते, अपने भीतर धर ठा के ना। ना बाबू, मेरी तो संदूक का ताला खराब हो रहा सै। माँ, थारे लिए पेटी में धर ल्यो। ए, जे मेरी में धर दे, ताला मूंद के ताली तू राखिए। मेरा तो दिमाग इसा हो रहा सै, मेरे तो कोई याद रहती ना कि तो ताली नै धर के भूल जाऊंगी। माँ, थाम ए धर दियो और बाबू तै दे दियो ताली, कोई बात ना। देख ले, तो ठीक सै माँ, तू धर दिए। पैसे तो होंगे के सांप पकड़ा दे धरती सा, डरण लाग रहता मैं। पकड़ा तो दिया, तन्नै तो बेरा सै। ए, मन्नै तो गाम में भी जाणा पड़ जा सै, अर फिर पाछे तो तेरे बाबू नै जरूरत पड़ गई पैसे की, अर फिर न्यू कहोगे, अक पावती कोन्या टाइम पे। तो ठा के धर ले, इस बहू नै थोड़े काम रह, कदे डांगर का, कदे ढोर का। ठीक सै, जब मैं टेक दूंगी। आप न्यू करो, पाणी गरम हो रहा सै, नहा ल्यो, खामखा बीमार हो जाओगे। ठीक सै। हाँ, ये लत्ते बदल ले। चा बणा दूं बाबू? धर दूं। हाँ, चा बणा ले बेटा। धर दे पीछे ठा के ना। लिया भाई, चा बणा के इतना माँ, इधर आ। बाबू, बस ब्याह के पाँच ए दिन बच रहे हैं, एक काम करां, सामान ले ही आवां सारो। हाँ, ठीक है बेटा, सारा ही सामान ले आओ जाके, फर्नीचर वाला भी, अर छोरी नै किमे सूट लत्ता चाल दुआ लेणा, वो दुआ ले, ठीक है? और? तेरी माँ नै बोलूं मैं, सुणै है के? क्या बढ़ गई है? हाँ, आऊं सूं। उरै आ। हाँ, के कहता? बैठ उरै, बैठण दे रे ना। अरे, तम भी ई ढाल बोले रे सो, या ही खाट पावै सै के तम ना आगे पाछे। मेरी बात सुन, ब्याह के 5-7 दिन बच रहे हैं, our new कहूं था वो सामान लिया सारा, वो पैसे दे दे काढ के। हाँ, जब सामान तो मंगवाए हो सै, हाँ। तम भी सीळे चूल्हे बैठे सो। सीळे चूल्हे कोनी, वो छोरे नै ध्यान कर लिया, our new कर 2 लाख रुपये लिया काढ के। 2 लाख में के सारा सामान आ जाएगा? और 2 लाख में आ जाएगा रे? 4-5 लाख रुपए तो चाहिए, सीधा सुधा भी ले आवांगे आज। हलवाई हलवाई का भी सामान लेणा सै भाई, हाँ। टेंट आले के भी अगाऊ देणे पड़ेंगे। हाँ, यो काम तो ठीक सै, जो सामान लेणा है ना, दो चाहिए, चार चाहिए, अपने ले जा भाई। और मेरी बात सुन। बस ते उल्टे आ जाएंगे के, कौन सा भाई बात सै, उड़ै कित खर्च हो सै। एक बात और कहूँ था, हाँ। बहू नै अर छोरी नै गेल ले जाइए, पसंद का ले आऊंगी। और हाँ, और के? हाँ, और थारे खातर मंगा दूंगा गाड़ी, और मैं आंदा रहूंगा आप पे। ठीक सै? यो काम तो बढ़िया सै जी। और के, अपनी मनपसंद ले आवेंगे बालक। न्यू है, छोटा छोटा सामान भी घणा हो जा है, और इसे काम में तो आधा सामान तो बालक वो मैं दुकान में भूल आवां सैं। तू पैसे ल्या दे काढ के बस। ल्याऊं सूं। हाँ माँ, 5 लाख रुपए लिया। ठीक सै, ल्याऊं सूं मैं। लो। हाँ। बेटा, एक एक सामान ध्यान तै। हाँ, मन्नै लिस्ट बनवा रखी है। लिस्ट बनवा रखी है, बहू भी गेल जा अर छोरी भी सै गेल तेरे, अपने किमे भूल ना जाइयो। देख, मेरा दिमाग में तो किमे आया नहीं करे है, मैं तो भूल जाया करूँ। भूल जाओ किमे छोटो मोटो सामान, दोबारा लिया, मैं चक्कर मार दूंगा यूं तो। तमन्ना। हाँ भाभी। होली तैयार? हाँ, होली तैयार। ठीक सै, सुथरा लागे है सूट तो। चल ना फिर, न्यू है, आज ही ले आवांगा अपना भी सारा सामान। तेरा बाबू और भाई जावे हैं, तो उनकी गैल ही चाल पड़ां हाँ। ठीक सै भाभी, चलो। और के, फिर एकले परेशान हो जावांगे। बाबू, हो लिए सां हम भी तैयार। चलो ठीक सै बेटा। ए माँ, अच्छा तो के होगो? माँ बेरा ना के करे है। रुपये घणे उंडे धरे होंगे, टोहे तो की है। और के? के आ जाऊं, रुपये थोड़ा सैं ही कोन्या। के? रुपये कोन्या? किसी बात करण लाग रही है? हाँ, रुपये उड़ै कोन्या सैं। माँ, ब्याह का घर सै, के कहण लाग रही है तू? मैं ठीक कहूँ सूं बेटी, मन्नै तो बक्से में धरे थे और वो बक्से का तो ताला भी टूट रहा सै। ताला टूट रहा है? हाँ। कर दिया नाश। रुपये चोरी हो गए। हैं? हे भगवान। हाँ बाबू, ताला टूट रहा सै तो सीधी बात सै, रुपये चोरी हो गए। और हम तो घर नहीं रहे सां, किते गए भी कोन्या हैं। करवा दिया नाश। कौन लेगा तो? और ब्याह का काम ही, रुपये कित तै ल्याऊं मैं खड़े पां? जरूर उड़ै तै साल बड़ा लागी सै, जित तै छोरा लेके आया सै पैसे। माँ, कित्ते तै लागो चाहे, गलती तो अपनी ए सै। मन्नै शुरू वाला दिन कही थी, इननै बैंक में गेर आओ, कोई ना खाता उननै। अर इब मेरा तो किम्मे समझ में ना आ रही, के करांगे? कही थी, पर मानो कोनी दोनों। के करां, म्हारी ए समझ में ना आई बेटा। हमने तो न्यू सोची अक घरां धरे रहेंगे जब रुपये की जा सै, पर ये समझ में आई है। बेटा, इस बात का बेरा था अक न्यू ही बन जाएगी, घरां रुपये कित जा थे महा। ये बता, 5 दिन बचे हैं ब्याह के भी। ठीक है बेटा, ऊपर तै तो ब्याह आ गया और रुपये हाथ तै गए। समझ में कोनी आंदी, करूँ तो करूँ के इब। वो दिन प्रिया की बात मान ले, तो आज यो दिन ना देखना पड़े। कित्ते जोगा कोनी छड़्या मैं तो। बाबू, न्यू ना करे। बेटी, करूँ क्या तो कोनी, इब मन्नै कोई राह कोनी दिखदा। ऊपर तै ब्याह आ गया, एक मेरी छोटी सी गलती नै सब किमे बर्बाद कर दिया मेरा। राजी हो रहा था, मेरी बेटी का ब्याह करूंगा, धूमधाम तै करूंगा, न्यू करूंगा। तेरी के गलती सै, गलती तो हम गेल्या म्हारी भी है। अक हमने प्रिया की बात ना मानी उस टाइम पे। क्यूकर के होवेगा? बेटी। सब किमे तय हो रहा है, ना घणा टेम, 5-6 दिन बाकी है। म्हारी टीम की तरफ तै सारयां नै प्यार भरी मीठी मीठी राम राम। स्टोरी आपने देख ली होगी और स्टोरी में हमने के दिखाया है वो भी आप समझ गए होंगे कि कितना भरा पूरा परिवार था, सब कितने खुशी से रहा करते। और मतलब छोटी छोटी गलती की वजह तै परिवार में इतनी बड़ी विपदा पैदा हो जाए है जिनके बारे में आपां कभी सोचां भी कोन्या कि इसा भी कदे हो जाएगा। तो मेरा कहना तो यो ही है, अगर सरकार नै आप इतनी सुविधा दे रखी है बैंकां की, खाता की, तो इतने इतने कैश घर पर कभी भी मत रखो, क्योंकि आज के टाइम पे किसे का भी भरोसा ना, अपने सगे भाई का भी भरोसा नहीं है, दूसरा नै तो के कह दें भाई। तो जैसे म्हारै चोट लगी, 8 लाख रुपये घर में रखे थे और वे ठा ले गया कोई ना कोई, तो रह गया ब्याह दम में। इब के कर ले किसान आदमी, किसे का बस कोई अमीर घर तै हो तो वो तो ठा ले भाई किसे कन ब्याज बट्टे में, अब म्हारा बरगा गरीब के कर ले, हाथ धर कर रोएगा और के है उसका पास। तो वाए बात है, जै ये रुपये खाते में होते तो 1 रुपया भी वेस्ट ना होता, कित्ते नहीं जाता, धूमधाम तै ब्याह भी करते। तो यो ही कहना है कि जो आप तै सुविधा सरकार ने दे रखी है वे कुछ भी गलत ना है, सब सही है, तो उनका यूज करना सीखो सही तरीके तै। बस, जय हरियाणा, जय हरियाणवी।